सब्सक्राइब करे खातिर लाल बटन दबाई और भोजपुरी के ताजा अपडेट पहले पावे खातिर घंटी वाला बटन दबाई। छपरा जिला भोजपुरी पर लोग के बहुत बहुत स्वागत बा। जी हाँ, आज के जौन खबर बा थोड़ा सा एंटरटेनमेंट खेसारी लाल यादव से जुड़ल खबर वालों के बीच हम लेके आइल बनी। जी हाँ, अगर खेसारी लाल यादव अगर सुपर स्टार बनत रहे तो उनको से ऊपर स्टार बारे उनकर बेटा सूर्य प्रताप। जी हाँ, सूर्य प्रताप के मालूम हो कि खेसारी लाल के सुपुत्र हवन। एगो ऐसा कारनामा कइले बने कि रउआ लोग सुने तो थोड़ा देर खातिर दांतों तले अंगुली चबावे पर मजबूर हो जाए के पड़ी। जी हाँ, उनकर मम्मी उनकर घर में एगो गाना खेसारी लाल के बहुत चर्चित गाना पिया अरब गइले ना सैया अरब गइले ना एगो गाना रहे जौन से खेसारी लाल यादव के जिंदगी बदल रहे। वो गाना मोबाइल के माध्यम से जब बजौली तो खेसारी लाल के अंदाज में उनकर बेटा सूर्य प्रताप गमछी ओढ़ के एकदम औसे ही डांस करे लगले तो पूरा घर के लोग ठहाका लगा के हंसल। भोजपुरी इंडस्ट्रीज में ये बहुत बात के चर्चा बा कि आखिर खेसारी लाल यादव जैसन कारनामा करके आज सुपरस्टार भइल बड़े। उनकर बेटा भी उनके पद चिन्ह पर चले खातिर एकदम तैयार बड़े। उहो अपना पापा खानी जबरदस्त तरीका से गमछी ओढ़ के भोजपुरी अंदाज में जबरदस्त तरीका से डांस करके सूर्य प्रताप सारा लोग के हंसे पर मजबूर कर लेने। जे भी रहे हो जा देखत सारा लोग के दांतों तले उंगली चबावे पर मजबूर कर दिलन सूर्य प्रताप। जी हाँ, सही बात बा। स्टार के बेटा स्टार हुई, गायक के बेटा गायक हुई, नायक के बेटा नायक जरूर हुई। ऐसे कि ओकर असर कहीं ना कहीं देखे के जरूर मिल जाला। जी हाँ, भोजपुरी के ताजा तरीन खबर हमनी के लोग के बीच लियावत रहम सन। बस आपन आशीर्वाद प्यार बनौले रही। लाल बटन दबा के सब्सक्राइब करी आपन छपरा जिला भोजपुरी चैनल का। ऐसे कि अभी तक नहीं कइले तो अभी के अभी तुरंत सब्सक्राइब करी छपरा जिला भोजपुरी और भोजपुरी के ताजा अपडेट पहले पावे खातिर घंटी वाला बटन दबा के चैनल के लोग स्वीकार करी और ताजा अपडेट रोज के रोज पाई।